हमरा खातिर तू ही बड़ा राजा हीरा मोती। कब तो माई कहले भी लेके आओगे बा घरे से आदेश पर लेके आओगे बा, तो माई के आदेश के पालन कल जाए। यार मेरे साथ गायक आशीष राज श्रीवास्तव सारण की धरती पे पहुंचे हैं और गोपालगंज की टीम को सपोर्ट करने आए हैं। क्रिकेट मैच जारी है, कितने उत्सुक हैं? सबसे पहले सबको प्रणाम आशीर्वाद की कामना। जहाँ जिला के बात आ जाए, देश के बात आ जाए, तहाँ तो एक एक इंसान खड़ा हो जाला। कितना टीम तैयार बा, मजबूत बा? हमने के तो हर तरीका से मजबूत लागत निशान, बाकी ऊपर वाला हमके पटना के जो टीम आइल बाटे, नीरज निराला के, राहुल पांडे कहते गोपालगंज के लोग के हमने के ऐसा ही धूल चटाए घरे भेज दे होला। कुछ कुछ भरम भी हो जाला, ऐसा हमने के मेहनत करम सर। कुछ भरम बा जान, भरम यही ग्राउंड पर टूटी, यही जान टूटी एकदम। हाँ, खाली तुरले बनी सन, खाली हरा के भेजले बनी सन पिछला बेर। हाँ, हरा के भेजनी सन। अच्छा, अभी राउर गीत गौना भी चल रहा बा, कौन कौन गाना होता? एगो आइल बा कि हमरा खातिर तू ही बड़ा राजा हीरा मोती। एगो गीत हिट भइल रहे, तोरा ससुरा में किनब जमीन चलाए माटा चौकी के मशीन। ओकर बाद से ई आई रहल, ओकर बाद से पूरा अपना कौन चैनल पर रिलीज बा? ई हमार संस्कृति रिकॉर्ड्स पर। संस्कृति रिकॉर्ड जी। अभी आगे का आ रहल? आगे बहुत सारा गीत आ रहल बा और उम्मीद करब कि भैया किशन भाई का आशीर्वाद हमने के जिला के प्रति बहुत समर्पण रहे वाला, सबसे ज्यादा बुलंद आवाज, बेहतर इंसान अगर मिली तो इहे के मिली। समाज तो बहुत हमके देखले बनी सन, आ वो समय से हमने के स्ट्रगल करी सन, जना बड़ा लोग के दुकान पर जा के पैसा दे के अपन गीत रखा, तो उबरा से उबरा ले आइल बनी सन। और ये दौड़ में आइल बनी सन के आप सबके आशीर्वाद के बहुत जरूरी बा। आज कितना बड़ा युद्ध होखेला बा, का कुछ होखेला बा? कप लेके जाएगा बा? कप तो माई कहले भी लेके आओगे बा, घरे से आदेश पर लेके आओगे बा, तो माई के आदेश के पालन कल जाए। कप लेके जाएगा बा। गोपालगंज टीम बा मजबूत पूरा एकदम हर तरीका से फिजिकल के फिजिकल बना के आइल बनी सन, एकदम सीना चौड़ा करके। हाँ, भात छोड़ के रोटी खनिया सन 4 दिन एकदम टाइट होके एकदम। वो सब देख सकता नहीं आप तमाम पीछे खिलाड़ी भी बने। आशीष जी, हम जानल चाहे कि क्रिकेट में और कितना रुचि बाटे, कब से बा, आ कौने चीज़ में ज़्यादा रुचि बा? बैटिंग में, बॉलिंग में, फील्डिंग में? सबसे ज़्यादा हम बॉलिंग करी ले, और गायकी के हमार रुचि हो गई जब हम मेडिकल से अथी करनी 16-17 में ओटी असिस्टेंट छोड़ला के बाद, तो गायकी में सबसे ज़्यादा योगदान। ओकरा पहले हम बहुत क्रिकेट खेले बनी, टाइगर बिस्कुट से जीते कर लेके। बिस्कुट पर? हाँ, इतना उमंग वो बड़ा सामने खेल बनी सन, इतना उमंग जी। टाइगर बिस्कुट पर खेली सन, जीती सन, आ खाई सन। वो बड़ा से खेलते, वो बड़ा से खेली ले। आज दम खम दिखा दे। आज पूरा उम्मीद बा कि ग्राउंड पर हमने के अगर भगवान चाह दियन तो बहुत बड़ा जीत हो। चलते चलते एक लाइन पब्लिक खातिर कोनो गीत हो? हम की पब्लिक खातिर कि भगवान बड़ी फुर्सत से यहाँ के लोग के बनौले बड़े। खुशी के बात बा कि बहुत प्यारा लागल कि अइला के बाद पहला ऐसा ग्राउंड बा जहाँ सबे देखे खातिर उत्साह बा, सबे शांत भाव से बैठल बा, एकदम मजा लेता। तो ये हमने के बहुत कुछ ना, तो बहुत जगह जानी सब तो ढेकला ढेकले हो जाला, केहू खजुवट वाला घुस के खजुवट दे देला, लेकिन एजन बड़ी स्वच्छ रूप से हमने के बानी सन, बहुत अच्छा लागल। अगला टीम कुछ ज्यादा ही उत्साहित बा, हरा के भेजे के तैयारी में। देखी कोशिश रही। चलिए, तो वीडियो को शेयर करिए, अगला वीडियो में कुछ और, तब तक खातिर